देख सकत हो संगवारी मन कहाँ ले आए हे, पूरा झोला झंगड़ी धर के आए हे दाई मन ह। Black commando. जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, आज 49 दिन कंप्लीट हो गए हवय, कली जोर 50 दिन होने वाला है। ले शुरू हो गए मया के कहानी। तो हमन पहुंचे प्रभात टाकीज में और यहाँ आने वाला है हीरो और हीरोइन अमलेश नागेश, एल्सा घोष पहुंचने वाला है, ओकर इंतजार में सबो जन हवय। और एती बर हमर यूट्यूबर भाई मन घलो सकलाए हवय और पब्लिक मन आतेच हे, दर्शक मन ह। तो देख सकत हो, एमा सब झन जाने पहचाने नाम है, कोई छोटे मोटे नाम नहीं है। एस के गजपाल है भाई, ये तो पहली बार मिलत हे। और ये सीजी डियर नया चैनल चेंज कर दे हे और भाई मन घलो पहुंचे हवय। और पीछे नरेंद्र, हाँ, ओकरो नाम लगभग चेंज है। और दर्शक मन आते जाते और एती बर ये दाई मन तक पहुंचे, ओती टिकट कटावत हे। और एती बर बाउंसर भैया मन तक हे, ब्लैक कमांडो। और प्रभात टाकीज के ऑनर है सर मन है दे, नहीं नहीं कहात हे, लेकिन वो भी 50 दिन में तो फैंस मन ला हेलो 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 करत हे। क्या बात। तो आज अभी सबले पहली पहुंच गए है हमर फिल्म के प्रोड्यूसर छोटेलाल साहू जी, ओकर से गोठ बात करबो, जानबो कि का कहना है। ओकर पहली यार साहू ब्रदर की टीम घलो इधर हवय, एक झन वहां कोंटा में, ये दे, यो भाई पहुंचे हवय। मजा आथे? मजा आ रहा है। तैयारी में मन अमलेश नागेश से मिले बर, एल्सा घोष से मिले बर, और सीजी ले तो लग गए, शुरू हो गए वहाँ। तो ले शुरू हो गए मया कहानी, थोड़ा देर में मिलथन, प्रोड्यूसर साहब से बात करथन, फिर का बोलथे आज। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और दिल से मैं आप मन ला धन्यवाद देत हूँ और आप मन के मैं हमेशा आभारी रही हूँ। आप मन हमर बात ला, हमर पिक्चर के जो भी प्रमोशन है तेला आम पब्लिक तक पहुँचाया, एके लिए आप सब झन ला मैं दिल से धन्यवाद देत हूँ। और हमेशा हमर असने सहयोग करत रहा। और खुशी के बात तो है छे, आप मन ला खुद मालूम है कि हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के पहली रुझान अलग रिहिसे, लेकिन अभी रुझान अलग देखे मिलत हे। तेकर से बहुत खुशी होथे कि हमर छत्तीसगढ़ी वासी मन अब जाग गे, छत्तीसगढ़िया भाई मन ला अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा में मया दुलार बढ़ गे, एकर से बहुत खुशी होथे। और मैं तो अपन घर परिवार ला भी दिल से धन्यवाद देत हूँ, मोर भतीजा मन ला, जो टिकेश्वर, सोनू, कृष्ण कुमार और खिलेश्वर मोर लड़का है, ये मन मोला ज़्यादा सपोर्ट करिस हे, बहुत अच्छा मोर हेल्प करिस हे, एकर वजह से आज ये जगह में मतलब मैं खड़े हाँ। और सतीश चाचा के भी चरण छू के प्रणाम करत हाँ, जेकर वजह से आज छत्तीसगढ़ के कोना कोना में मोला जानथे ये पिक्चर मन के नाम से। तो सबो से मैं दिल से धन्यवाद देत हूँ सबो झन ला। और यहाँ के छत्तीसगढ़ वासी मन ला मैं एक बार का हजार बार भी प्रणाम करिहा, वो बहुत कम पड़ही। जे मया दुलार दे मोला, हंस झन पगली में भी मया दुलार दे से, चल हट कोनो देख ली, ओमा भी मया दुलार दे से, एमा भी बहुत मया दुलार देथे। ये बहुत खुशी की बात है। और आप मन सबके चेहरा में मुस्कान है, मोरो चेहरा में मुस्कान है। अभी कलाकार मन भी यहाँ पहुँचने वाला है। काबर आप मन ला सबे मालूम है कि आज 50 डे पूरा हो गए के। हाँ सर, सुने रहे ना मन कि 50 डेज में सेलिब्रेशन करे जाही करके, तो ओकर कहीं पे कार्यक्रम होने वाला है, बता दो। अब रखे रहे टाइम अपन 50 डे के मतलब सेलिब्रेशन मनाए बर, लेकिन कुछ कारण से ओला अभी स्थगित कर दिए गए हैं। अब वो बाद में समय निकाल के करबो। आगे का अपडेट दे जाए। आगे डेट अभी फाइनल नहीं करें, लेकिन बराबर है कि खुशी मनाबो और आप सब मिल के हम एक खुद मतलब खुशी मनाए के तो हक बनथे, आप मन के हक बनथे, हमर छत्तीसगढ़िया भाई मन के हक बनथे, तो बराबर खुशी मनाबो, लेकिन ओकर लिए अभी टाइम के फिक्स नहीं रखे। अभी तक अभी के ठा सिनेमा हॉल में चलत हे? अभी तक के 70-75 में पहले लगे रहिस, अब कुछ टाइम टाकीज में भी जो अभी हिंदी पिक्चर है, सो में कुछ कुछ ले निकल रहे, लगभग 50 टाकीज के लगभग अभी चलत है। अब फिर वो आठ टाकीज जो वो उतार चुके हैं, वन फिर बोलत हे कि अब फिर लगाओगे, तो अब हमन बोले ना, तुमन शौक से उतारे है, तुम्हारा शौक ला तुमन रखे रहे। हिंदी फिल्म की वजह से निकाले गए रहिसे। बस, बस, अब लोग मन ला अतका सब्र नहीं रहा है, अतका ये नहीं रहा है कि वहाँ ज्यादा कमाबो, ये करबो, ऐसे कि उतार दिसे। तो अब उतार चुके हैं तो भैया अब उतारे रखा अब तुमन। जब आप मन ला सब अतके पिक्चर में कमाए हैं, आप मन अतके मतलब भीड़ भाड़ देखे मिलत रहिसे, एकर बावजूद थोड़ा दिन सब्र नहीं कर सके, तो हम आप ला तो टार्चर नहीं कर सकत है ना भाई, वो तो आपके अधिकार है, आपकी मर्जी है। अब कुछ कुछ आदमी मन फिर बोलत हे कि फिर लगाना है, तो भैया हमन बोलथन हमन डबल खर्चा नहीं करन, ना डबल हमन मेहनत नहीं करन, अब उतार दे, उतार दे, हमला जहाँ जहाँ चलत हे वो सबसे हम संतुष्ट हैं। अच्छा सर, कलेक्शन के बात होथे, कलेक्शन आप मन बताना चाहू ये फिल्म के ओवरऑल कलेक्शन? कलेक्शन ला तो छुपाए वाला बात ही नहीं, आप मन सब देखत हा, बशर्ते अतका है कि मैं बता नहीं पाऊँ। एकर बर आप मन यकीन नहीं हो, मैं बोलिया था, हंस झन पगली, फंस जब यो पिक्चर भी, चल हट भी, और एमा भी मैं कोई कलेक्शन के बारे में जानकारी नहीं देता हूँ। मोर बड़े भतीजा है टिकेश्वर जी, हमेशा ओकर लेन देन, वो पिक्चर के खर्चा होथे, मोला कै पैसा खर्चा होइस कहिबे, तिहू ल नहीं बता पाऊँ। मैं बोझ लेना नहीं चाहा, मैं बसरते अतकी मोर ये रथे कि शूटिंग के टाइम में का का चाहिए, कौन चीज की कमी पड़े तो कौन ये चीज, ये कमी नहीं होना चाहिए, ये सब में मोर ध्यान रथे। और खर्चा कतका होथे कि कतका पैसा आथे, सब चीज नहीं होता। हाँ, अतका है कि भगवान हमला छप्पर फाड़ के दे, छत्तीसगढ़ वासी मन हमला छप्पर फाड़ के दे। वो साबित हो गया। साबित हो गया। और अभी तक के जो रिकॉर्ड है छत्तीसगढ़ के इतिहास में, वो सबसे ज्यादा कमाने वाला ये फिल्म बन गया। फिल्म बन गया। ओकर पहले हमर हंस झन पगली भी लोग मन बोला कि एकर से अब रिकॉर्ड तोड़ने वाला शायद है बोला है, तो हमरे पिक्चर ही ओकर रिकॉर्ड तोड़ दिस। ये सब आप मन के मया दुलार है। और कहीं ना कहीं सतीश सर के नाम यही आथे कि रिकॉर्ड धारी, रिकॉर्ड बनाथे खुद और रिकॉर्ड के ला तोड़थे घलो। अब आप मन ला मालूम है, अब ज्यादा बोलना तो बेकार है। सतीश जैन बोले तो ओकर पिक्चर ला देखे में आप मन ला खुद समझ मिली है, पब्लिक मन खुद समझथे, बच्चा बच्चा मन भी जानथे। हीरो ला नहीं जाने लेकिन सतीश जैन ला जानथे, जबकि वो पर्दा के पीछे है, है ना, पर्दा के पीछे है, मतलब ओकर बावजूद जानथे। तो आप मन जाना तो हर चीज ला बहुत बारीकी से लेथे, बहुत बारीकी से, मतलब एक एक सीन ला ये करथे, कोई भी चीज ला मतलब वो ये नहीं करे कि छोटकुन सीन है तेला ऐसे करके निपटा दी। जो होना है एक दिन में के बुता 3 दिन में लगी तब वो चीज ला करके ही मतलब वो ओकर मन हम भरथे। तो एकर वजह से होथे। मैं तो हमेशा बोलथा सतीश जैन जी के, मतलब कई जने बोलथे कि सतीश जैन के ही पिक्चर हिट हो, का होथे, सबके पिक्चर हिट होही। आप मन मेहनत लगा के कराओ, लगन लगा के कराओ, वो जतके मेहनत करिहे ओतके तो ओकरे मिलही। और आप मन मेहनत ही नहीं करिहे, नहीं करिहे कि सतीश जैन के पिक्चर हिट होथे, हमर पिक्चर हिट नहीं होय, वो तो गलत चीज है ना भाई। मैं बोलता हर आदमी में सतीश जैन भरे है, हर आदमी में कलाकारी भरे है, चाहे अगर ओला सही भजाए बा, सही ओकर उपयोग कर सकत है तो हर कोई कर सकत है। ठीक है सर, आप मन सेलिब्रेशन कराओ, पूरा टीम ला, पूरा यूनिट ला बहुत बहुत बधाई। हमारे जितना सोशल मीडिया परिवार है ओकर तरफ से बहुत। आप सब सोशल मीडिया वाला ला दिल से धन्यवाद देथा, हमेशा हमर से असने जुड़े रहा और हमेशा हमला मया दुलार देत रहा, हमर छत्तीसगढ़ वासी मन ला अच्छा अच्छा न्यूज पहुंचात रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, अभी और कौन सी फिल्म की तैयारी चलत है? अभी तैयारी तो सितंबर में लगभग चालू करबो, ऐसे टाइप के है। अब दो तीन ठो पिक्चर है, मतलब छइहां भुइयां 2 भी है और कोई मतलब फ्रेश कहानी अउ है, अभी फाइनल नहीं है, लेकिन अब सितंबर में शूटिंग चालू होही, ऐसे कह के तैयारी है। सर, आप मन के आने वाला फिल्म में अमलेश नागेश के चेहरा देखे मिलही कोई दोबारा? अब एला अभी जिक्र नहीं कर सकत ना। हाँ, मतलब अमलेश नागेश ला हमन फिल्म में भी बहुत सारा फिल्म में लेबो। काबर जे चीज में अच्छा रही, जे चीज मतलब अच्छा करी ओला तो सब लेना चाहथे ना भाई। बशर्ते सतीश चाचा हा अपन कहानी ऊपर मतलब चयन करथे, हीरो हीरोइन जो भी है, कैरेक्टर ला अपन कहानी के हिसाब से कैरेक्टर चयन करथे, तभी कहा नहीं जा सकत है। वो ये नहीं बोलत हन कि हम अमलेश नागेश ला नहीं लन, कि हम मन कुरैशी नहीं लन, कि ये ला नहीं लन। हमारे लिए सब कलाकार है, सब अच्छा मेहनत करत है, लेकिन कैरेक्टर देख के कलाकार के चयन करे जाथे। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। आप सब झन ला धन्यवाद।